टंडो जान मोहम्मद मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं त टंडो जान मोहम्मद शहर में 14 अगस्त जे ॾींहं ते काज़ी मुबारक सांद जे पिप खां वठी चौक ताईं रैली कढी वई है, जंहिंमें वॾे अंग में माण्हुनि शिरकत कई है। पाकिस्तान जी 75वीं आज़ादी जे ॾियारे ते जोश ऐं जज़्बे सां मल्हायो पियो वञे। नंढनि ॿारनि में ख़ुशी जी लहर उभरी उथी है, जंहिं सां गॾु अक़लियत जे माण्हुनि बि वॾे अंग में शिरकत कई है। हथनि में झंडा फड़काए पाकिस्तान ज़िंदाबाद, पाक फौज ज़िंदाबाद जा नारा हणी रहिया हुआ। स्कूल जे ॿारनि तक़रीबूं करे ॿुधायो आहे त असां कायदे आज़म मोहम्मद अली जना, अलामा इक़बाल ऐं साणस गॾु अज़ीम लीडरनि जो कयल ख़िदमतूं कॾहिं बि विसारे न सघंदासीं। असां बि पढ़ी पंहिंजे मुल्क जी तरक़ी भलाई लाइ ख़िदमत कंदासूं। असांजे प्यारे वतन पाकिस्तान लाइ हर वक़्तु जान जी कुर्बानी ॾियण लाइ तयारु आहियूं। आख़िर में ॿारनि में मिठाइयूं विरायूं वयूं हुयूं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।